श्रीगुरुभ्यो नमः। ॐ श्रीमात्रे नमः। हरिः ॐ। अथ अमृतसञ्जीवनी धन्वन्तरी स्तोत्रम्। अथा परमहं वक्ष्ये मृतसञ्जीवनं स्तवं, यस्यानुष्ठानमात्रेण मृत्युर्दूरात् फलायते। असाध्याः कष्टसाध्याश्च महारोगा भयङ्कराः, शीघ्रं नश्यन्ति पठनादस्यायुश्च प्रवर्तते। शाकिनी डाकिनी दोषाः कुदृष्टिग्रहशत्रुजाः, प्रेतवेतालयक्षोत्था बाधा नश्यन्ति चाखिलाः। दुरितानि समस्तानि नानाजन्मोद्भवानि च, संसर्गजविकाराणि विलीयन्तेऽस्य पाठतः। सर्वोपद्रवनाशाय सर्वबाधाप्रशान्तये, आयुः प्रवृद्धये चैतत् स्तोत्रं परममद्भुतम्। बालग्रहाभिभूतानां बालानां सुखदायकं, सर्वारिष्टहरं चैतद्बलपुष्टिकरं परम्। बालानां जीवनायैतत् स्तोत्रं दिव्यं सुधोपमम्, मृतवत्सत्त्वहरणं चिरञ्जीवित्वकारकम्। महारोगाभिभूतानां भयव्याकुलितात्मनां, सर्वाधिव्याधिहरणं भयघ्नममृतोपमम्। अल्पमृत्युश्चापमृत्युः पाठादस्यः प्रणश्यति, जलाग्निविषशस्त्रारि न हि शृङ्गिभयं तथा। गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनप्रदं, महारोगहरं नॄणामल्पमृत्युहरं परम्। बाला वृद्धाश्च तरुणा नरा नार्यश्च दुःखिताः, भवन्ति सुखिनः पाठादस्य लोके चिरायुषः। अस्मात् परतरं नास्ति जीवनोपाय ऐहिकः, तस्मात् सर्वप्रयत्नेन पाठमस्य समाचरेत्। अयुतावृत्तिकं वाथ सहस्रावृत्तिकं तथा, तदर्थं वा पठेदेतच्च भक्तितः। कलशे विष्णुमाराध्य दीपं प्रज्वाल्य यत्नतः, सायं प्रातश्च विधिवत् स्तोत्रमेतत् पठेत् सुधीः। सर्पिषा हविषा वापि संयावेनाथ भक्तितः, दशांशमानतो होमं कुर्यात् सर्वार्थसिद्धये। अथ स्तोत्रम्। नमो नमो विश्वविभावनाय, नमो नमो लोकसुखप्रदाय, नमो नमो विश्वसृजेश्वराय, नमो नमो मुक्तिवरप्रदाय। नमो नमस्तेऽखिललोकपाय, नमो नमस्तेऽखिलकामदाय, नमो नमस्तेऽखिलकारणाय, नमो नमस्तेऽखिलरक्षकाय। नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे, नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे, नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे, नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते, सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते। विश्वं संहृतये तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते, संसिच्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरञ्जीवया। यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो, हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत्। आयुर्वेदमरीरचज्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा, संसिच्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरञ्जीवया।
स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्मय सुरगणान् पीयूषमत्युत्तमम् चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमहारिष्ट चिरञ्जीवया चाक्षुषो दधि सम्प्लावभूवेदपजशाकृते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय पृष्ठमन्दरनिर्घार्णनिद्राक्षकमठाकृते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय याञ्चाच्छलबलित्रासमुक्तनिर्जरवामन सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय धरोद्धारहिरण्याक्षघातक्रोडाकृते प्रभो सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय भक्तत्रासविनाशात्तचण्डत्वनृहरे विभो सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय क्षत्रियारण्यसञ्छेदकुठारकरनैनुका सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय रक्षो राजप्रतापाब्धिशोषणाशुगराघव सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय भूभारासुरसन्दोहकालाग्ने रुक्मिणीपते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय वेदमार्गरतानर्हि विभ्रान्त्यै बुद्धरूपधृक् सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय कलिवर्णाश्रमास्पष्टधर्मर्धै कलिरूपभाक् सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरञ्जीवय जीवय असाध्या कष्टसाध्या ये महारोगभयङ्कराः छिन्दितानाशुचक्रेण चिरञ्जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्धि भिन्धि गदाघातैश्चिरञ्जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाथ पदाम्बुजन्ते कुरुष्व तद्यन्मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्षमीयाम् त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याधनागारकुलं त्वमेव सर्वं मम देवदेव न मे अपराधं प्रविलोकय प्रभो अपराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्षते दयालुताते अवतु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षतः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं न यत्र धर्माचरणं न जानं व्रतं न योगो न च विष्णुचर्चा न पितृगो विप्रवरामरार्चा स्वल्पायुषस्तत्र जना भवन्ति अथ मन्त्रः क्लीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय नाशय क्षौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं
दीर्घमायुर्देहि देहि स्वाहा। अथ फलश्रुतिः। अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्रशाम्यति। गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परम्। 150 शक्त्याथवा 25 पुस्तकानां द्विजेभ्यस्तु दद्यात् दीर्घायुष्याप्तये। भूर्जपत्रे विलिख्येदं कण्ठे वा बाहुमूलके। सन्धारयेद् गर्भरक्षा बालरक्षा च जायते। सर्वे रोगा विनश्यन्ति सर्वबाधाः प्रशाम्यति। कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयम्। मया कथितमेतत्ते अमृतसञ्जीवनं परम्। अल्पमृत्युहरं स्तोत्रं मृतवत्सत्त्वनाशनम्। इति सुदर्शनसंहितोक्तम् अमृतसञ्जीवनधन्वन्तरिस्तोत्रम्। हरिः ॐ तत्सत्। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ।